जय जोहार संगवारी हो। 4 जून के जब ले लोकसभा चुनाव के परिणाम आए हे, तब ले कांग्रेस अउ ओकर जो इंडी गठबंधन दल के नेता मन हे, तेन मन एके बात ला घोरत आवत हे कि अयोध्या ह भारतीय जनता पार्टी ला नकार दिस। अयोध्या भगवान श्री राम के जन्म स्थान, ओ ह भारतीय जनता पार्टी ला नकार दिस, जबकि ये बात पूरी तरीके से गलत हे। मन में कष्ट होथे ये गलत बात ला सुन के, काबर कि जो अयोध्या हे, तेन भगवान श्री राम के जन्मभूमि हे। अउ ओखर बारे में अगर कोई गलत बात फैलावत हे, तो मन में कष्ट जरूर होथे। त इही मारे मैं ह आप सबके सामने आज तथ्य के साथ में सच्चाई रखूं, जेखर बाद आप मन खुदे ये बात के निर्णय कर सकथो कि सही का हे अउ गलत का हे। सबसे पहली बात तो मैं बता दूं कि इमन जो कहाथे अयोध्या, इमन के कहने मतलब यही हवय कि अयोध्या एक ठी लोकसभा सीट हे, जिहां ले समाजवादी पार्टी के उम्मीदवार जीत के भाजपा ला हरवा दिस। अउ यही बात ला आधार बना के ओमन ह ये बात कहत आवत हे कि अयोध्या ह भारतीय जनता पार्टी ला नकार दिस, नकार दिस, जबकि अयोध्या ह कोनो लोकसभा सीट नो हे। अयोध्या एक ठे विधानसभा क्षेत्र हे, जो ह फैजाबाद लोकसभा सीट के अंदर में आथे। फैजाबाद लोकसभा सीट में अयोध्या के साथ साथ चार ठी अउ विधानसभा क्षेत्र आथे, अउ जिखर नाम हे रुदौली, मिल्कीपुर, बीकापुर अउ दरियाबाद। त ये बात बिल्कुल सही हे कि लोकसभा चुनाव में समाजवादी पार्टी के अवधेश प्रसाद ह जीत हासिल करे हे। ओला पूरा लोकसभा सीट में 5,54,289 वोट मिले रिहिस हे, जबकि भारतीय जनता पार्टी के लल्लू सिंह ला 4,99,722 वोट मिले रिहिस हे। अउ अवधेश प्रसाद ह 54,567 वोट से जीत हासिल करे रिहिस हे। अब अगर हम पांचों विधानसभा सीट में जो वोट मिले दोनों उम्मीदवार मन ला, तेला हम देखन, तो जो हकीकत हे तेन स्पष्ट हो जाथे। रुदौली विधानसभा क्षेत्र ले अवधेश प्रसाद ला मिले रिहिस हे 1,04,111 वोट, जबकि लल्लू सिंह ला 92,410 वोट। इहाँ ले अवधेश प्रसाद ह 11,703 वोट ले आगू रिहिस हे। मिल्कीपुर विधानसभा क्षेत्र से अवधेश प्रसाद ला 95,612 वोट मिलिस, जबकि लल्लू सिंह ला 87,879 वोट, अउ इहाँ ले अवधेश प्रसाद ह 7,733 वोट ले आगू रिहिस हे। बीकापुर विधानसभा क्षेत्र ले अवधेश प्रसाद ला 1,22,543 वोट मिलिस, जबकि लल्लू सिंह ला 92,859 वोट मिलिस। अउ इहाँ ले अवधेश प्रसाद ह 29,684 वोट ले आगू रिहिस हे। चौथा सीट हे दरियाबाद। इहाँ ले अवधेश प्रसाद ला 1,31,277 वोट मिलिस, जबकि लल्लू सिंह ला 1,21,183 वोट मिलिस। अउ इहों ले जो अवधेश प्रसाद हे, क्षमा चाहूँ, जो अवधेश प्रसाद हे, तेन ह 10,094 वोट से आगू रिहिस हे। अब रही बात जो पांचवा विधानसभा सीट हे, जेमा सबसे ज्यादा चर्चा चलत हे, अयोध्या, तिहाँ का स्थिति रिहिस हे, तेन मन ला आप मन खुद देखव। अयोध्या ले अवधेश प्रसाद ला मिले रिहिस हे 1,04,000 वोट, जबकि भारतीय जनता पार्टी के लल्लू सिंह ला 1,04,671 वोट मिले रिहिस हे। अउ इहाँ ले अवधेश प्रसाद नहीं, लल्लू सिंह ह 4,667 वोट से आगू रिहिस हे। अब आपे मन बताओ कि अयोध्या कइसे भारतीय जनता पार्टी ल नकार दिस। अगर अइसे रहितिस तो इहों अवधेश प्रसाद आगू रहितिस, लेकिन इहाँ तो उल्टा होइस हे। इहाँ तो भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार आगू रिहिस हे। त अब आप बताओ कि एमन जो ये झूठ फैलात हे, तेन कहाँ तक सही कहे जा सकथे? भाई, चारों विधानसभा सीट में जीतिस, ठीक बात हे, फैजाबाद ला भी जीतिस, ठीक बात हे, तो आप मन फैजाबाद कहो ना भाई। आप मन अयोध्या कहिके अयोध्या वाले मन के काबर अपमान करत हो, उखर जनादेश के काबर अपमान करत हो? उखर जो जनादेश हे, तेन भारतीय जनता पार्टी के पक्ष में हे। लेकिन बात उही हे, इमन तो बेसिर पैर के बात करे माहिर हे, काबर कि इखर जो मेन जो उद्देश्य हे, वो ह कुछ अउ हे। इखर जो मेन उद्देश्य हे, तेन ए आवय कि भगवान श्री राम के जन्मस्थली भाजपा ल नकार दिस कहिके माहौल बनाओ पूरे देश में, जेकर से का है कि जतका भी हिंदू है, तेन मन के मोह भंग हो जाए भारतीय जनता पार्टी से, कि जब जन्मभूमि ह भारतीय जनता पार्टी ल नकार दिस, त फिर कुछ तो बात होही भारतीय जनता पार्टी में, गलत होही, तेकरे मारे नकार दिस। ए सोच के जो हिंदू समाज है, तेन मन के मोह भंग हो जाए भारतीय जनता पार्टी से। ऐसे नहीं कि पूरा हिंदू देथे, लेकिन जतका भी देथे भारतीय जनता पार्टी ल वोट, तेन मन के मोह भंग हो जाए। लेकिन ए आड़ में ए मन ह अयोध्या के अपमान करे से बिल्कुल नहीं चूकत हे, कांग्रेस अउ इंडी गठबंधन के दल मन ह, जबकि ऐसे नहीं होना चाहिए भाई। अपन राजनीतिक फायदा बर आप कोनो विधानसभा क्षेत्र के जनता के अपमान करो, अतका तो आप मन ला खुद समझना चाहिए कि भाई जो जनादेश रहिथे तेन ला स्वीकार करे जाथे। ये बात अलग है कि आज भी न तो कांग्रेस और न तो इंडी गठबंधन के दल मन ह जनादेश ला स्वीकार करत हे, काबर कि ओमन तो हार स्वीकार करतेच नहीं है। भाई, मोदी सरकार 17 जून के शपथ ले ले हे। मोदी जी ह तीसरा बार प्रधानमंत्री के शपथ ले ले हे। ओकर बावजूद आप देखो, आज भी यही माहौल चलत हे। देश में सरकार भी मोदी सरकारे चलत हे। एकर बावजूद इमन यही कहत हे कि देश के जनता ह पूरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल नकार दिस, ओकर एनडीए गठबंधन ल नकार दिस, इहाँ तक माहौल बनात आत हे। भाई, इकर कहे म थोड़ी कुछ हो जाथे, जनता घलो सबो जानत हे का। लेकिन इमन जो माहौल बनाए हे अयोध्या के नाम से, ओकरो हकीकत आप ला समझना चाहिए। फैजाबाद लोकसभा सीट से समाजवादी पार्टी के उम्मीदवार ह भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार ला हराए हे, ये बात आज पूरी तरह से सत्य है। लेकिन एकर पीछे के भी आप ला जो गणित है, तेन ला समझे ल पड़ही, तब जो इमन जो माहौल बनाथे, तेकर वाकई में हकीकत खुलही। आप सब जानत हो कि उत्तर प्रदेश में इंडी गठबंधन के दल ह चुनाव लड़िस हे। ये दल में कांग्रेस और समाजवादी पार्टी दोनों शामिल रहिस हे। अउ ये दोनों झन बाकायदा सीट के बंटवारा करिस हे उत्तर प्रदेश में। जहाँ तक मोर जानकारी है, 17 सीट में कांग्रेस चुनाव लड़िस हे और बाकी जो 63 सीट रहिस हे, भाई उत्तर प्रदेश में 80 लोकसभा सीट है, तो बाकी जो 63 लोकसभा सीट रहिस हे, तेमा समाजवादी पार्टी वाले मन ह चुनाव लड़े रहिस हे, अतका मोर जानकारी है। अब एकर तहत, एकर जो करार रहिस हे, एकर करार के तहत ये भी रहिस हे कि जिहाँ जिहाँ कांग्रेस के उम्मीदवार खड़े रही, उहाँ कांग्रेस के साथ साथ समाजवादी पार्टी के बड़े बड़े नेता मन प्रचार में जाही अउ अपन कार्यकर्ता अउ अपन जो वोट बैंक है, तेन मन ला अपील करही कि कांग्रेस के उम्मीदवार ला जिताओ, ओला वोट दो। वैसने जिहाँ जिहाँ समाजवादी पार्टी के उम्मीदवार खड़े रहिस हे, उहाँ कांग्रेस के बड़े बड़े नेता जातिस अउ अपन कार्यकर्ता अउ अपन जो परंपरागत वोट बैंक है, तेन ला अपील करतिस कि समाजवादी पार्टी के उम्मीदवार के पक्ष में वोट करो, ओला जिताओ। भाई, कांग्रेस पार्टी ह 140 साल, लगभग 140 साल पुराना पार्टी है, तिकर अतका तो कार्यकर्ता है अउ अतका परंपरागत वोट है फैजाबाद लोकसभा सीट में। नहीं नहीं, मैं मानो तो आप, मैं अतक जानता हूँ भाई कि कम से, मोर ऐसे भरोसा है, कांग्रेस खुद अतका भरोसा करही कि लगभग 2 लाख ओकर कार्यकर्ता अउ परंपरागत वोट बैंक ओ सीट में हवय। अब आप सोचो कि वो 2 लाख वोट ह समाजवादी पार्टी ल मिल गे, त भाई 54,000, लगभग 55,000 वोट से जीते हे भाई। अवधेश प्रसाद ह 54,567 वोट से जीते हे। तब मोटा माटी आप मान लो 55,000 वोट, तब 55,000 वोट, आप सोचो 2 लाख वोट मिल गे, तब वो 55,000 वोट से जीतिस हे। अब मान ले कांग्रेस खुद वहाँ चुनाव लड़तिस, त ए वोट तो कांग्रेस ल मिलतिस, लगभग 2 लाख वोट ह, एती घाटा हो जातिस समाजवादी पार्टी के उम्मीदवार ला, त जीततिस कोन भाई? जीततिस तो भाजपा के उम्मीदवार ह। लेकिन इमन दोनों झन मिल के लड़ लिस, तब इमन हरवाए हे भाई, अकेला नहीं। अब भारतीय जनता पार्टी तो अकेला लड़िस भाई, हैं? तो ये बात है, अगर उत्तर प्रदेश में फैजाबाद लोकसभा सीट में अगर कांग्रेस ह समाजवादी पार्टी के सपोर्ट नहीं करतिस, त आज उहों ले भारतीय जनता पार्टी के सांसद रहितिस। अरे, मैं तो यहाँ तक कहत हूँ, अभी सबले ज्यादा सीट जीते के दम भरत ना समाजवादी पार्टी है उत्तर प्रदेश में, उहों स्थिति उलट रहितिस, उहों भारतीय जनता पार्टी ह आगू रहितिस, अगर ये दोनों पार्टी, कांग्रेस अउ समाजवादी पार्टी ह, एमन गठबंधन नहीं कर रहितिस त, अउ दोनों के हालत खस्ता रहितिस, ये दोनों मिल के लड़ दिस, दोनों वोट एक दूसरा मिल गए, तेखर मारे आज अतका एमन चढ़ बढ़ गए हैं। भाई, स्वाभाविक है, ज्यादा सीट जीते तो चढ़ी बढ़ी बिल्कुल हक रहिथे भाई, मैं जीते हूँ तो बिल्कुल। लेकिन ये सब के बीच में ये बात बिल्कुल गलत है कि अपन राजनीतिक स्वार्थ बर अयोध्या की जनता जो जनादेश दे है अयोध्या विधानसभा क्षेत्र के भाई, भारतीय जनता पार्टी के पक्ष में, ओखर आप मन अपमान करो, एक बिल्कुल गलत है। और एखर आड़ में अयोध्या जो भगवान श्री राम के जन्मभूमि है, ओला आप मन बदनाम करो, ये बिल्कुल गलत बात है और ऐसे नहीं होना चाहिए। तो ये वीडियो के माध्यम से मैं आप सब मन के आगू में सही बात ला रख दे हूँ, अउ आप मन खुदे अब ये बात ला तय करो कि सही का है अउ गलत का है। बस अतके कहूँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय जय श्री राम।